मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं ये। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद करता हूँ आप तमामी हज़रात बख़ैर व आफ़ियत होंगे। अल्लाह करीम से दुआ है कि अल्लाह करीम आप सबको नेक अमल करने की सआदत अता फरमाए। आइए आपके सामने एक ऐसा वाक़या पेश करता हूँ कि उसको सुनकर इंशाअल्लाह ताला आपका ईमान ज़रूर ताज़ा हो जाएगा। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु का मुक़द्दस ज़माना, उस वक्त में हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु जो थे वो बिल्कुल जवान थे माशाअल्लाह। एक यहूदी आलिम उठा और यहूदी आलिम ने लोगों में एक शोर बर्पा कर दिया और ईमान वालों से ये कहा कि ऐ ईमान वालों, मेरे कुछ सवालात हैं, अगर उनके जवाबात आप लोग ने दे दिए तो मैं कलमा तैयबा पढ़कर मुसलमान हो जाऊंगा। अब उसको बादशाह के दरबार में बुलाया गया। तो बादशाह के दरबार में उसको बुलाने के बाद उसको एक जगह बिठाया गया। बिठाने के बाद में बादशाह ने उससे पूछा कि बताओ तुम्हारे सवालात क्या हैं। तो वो कहने लगा कि बादशाह सलामत, मेरे 3 सवाल हैं, अगर ये 3 सवालात के जवाबात मुझे मिल गए तो मैं इस्लाम को हक मानूंगा, कलमा तैयबा पढ़कर मुसलमान हो जाऊंगा। बादशाह ने कहा ठीक है, कहो क्या सवालात हैं आपके। तो वो बंदा कहने लगा कि मेरे 3 सवालात में से सबसे पहला सवाल ये है कि ये बताओ अल्लाह से पहले क्या था। नंबर 1, अल्लाह से पहले क्या था। नंबर 2, अभी अल्लाह का रुख किधर को है। और नंबर 3 ये कि अभी अल्लाह पाक क्या कर रहा है। अब ये 3 ऐसे सवालात कि जिसको सुनकर बादशाह का दिमाग घूम गया। बादशाह परेशान हैरान कि ये कैसे सवालात हैं। उन्हें सुनकर वो घबरा गया। हालांकि बादशाह भी आलिम था, लेकिन बादशाह के पास इन 3 सवालात के जवाबात नहीं थे। अब बादशाह ने अपने आप मजबूर होकर, जब उसके पास ये सवाल ना हुए, तो जो अक्सर व बेशतर पहले ऐसा होता था कि जो बादशाह होते थे वो अपने दरबार में उलमाए किराम को रखते थे, जो शाही उलमा हो। अब बादशाह ने शाही उलमा को पुकारा और कहा कि आप हजरात बताएं इन 3 सवालात के जवाबात क्या हैं। खैर, उन्होंने कहा कि बादशाह सलामत, हमें 3 दिन का मौका दो। जब आप हमें 3 दिन का मौका देंगे तो हम 3 दिन के बाद ये इसका जवाब आपको ज़रूर देंगे इंशाअल्लाह ताला। अब 3 दिन के बाद में जब सवालात का ज़माना आया, सवालात का वक्त आया और जवाबात देने का वक्त आया, तो शाही दरबार सजाया गया। वो यहूदी आलिम भी आया और वो शाही उलमा भी तशरीफ़ लाए। अब शाही उलमा जब तशरीफ़ लेकर आए तो शाही उलमा के 3 दिन के आने के बाद भी उन 3 सवालात का जवाबात ना मिल पाए। अचानक किसी ने कहा कि हुजूर, अगर इन 3 सवालात के जवाबात आपको देने हैं तो आपको एक हस्ती है जिसका नाम नौमान है, आप उस शख्स को बुलाएं। वो इंसान जब यहाँ पर आएगा, वो ज़ात जब यहाँ पर तशरीफ़ लाएगी तो अल्हम्दुलिल्लाह जो यहूदी आलिम के सवालात हैं इनके जवाब बिल्कुल मुकम्मल तरीक़े से वो दे देगा और इसका मुंह बंद कर देगा। सुभान अल्लाह। अब बादशाह सलामत के कहने पर उन लोगों को हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा को बुलाया गया। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु एक चादर ओढ़कर साइलीन के पास में बैठ गए। उस यहूदी आलिम को क्या हुआ कि यहूदी आलिम की एक नशिस्त गाह बनाई गई। वहाँ पर उसको अच्छी जगह जहाँ पर उसको बैठना था उस जगह पर उसको बिठाया गया। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु भी तशरीफ़ लेकर आए। हज़रत साइलीन में तशरीफ़ फरमा हो गए। अब यहूदी आलिम ने फिर से सवालात किए कि बताओ, मेरा पहला सवाल ये है कि अल्लाह से पहले क्या था। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु साइलीन में से खड़े हुए और फरमाया कि ए बादशाह सलामत, साइल जो होता है उसका दर्जा जवाब देने वाले से कम होता है। जवाब देने वाले का दर्जा आला है और सवाल करने वाले का दर्जा अदना है। तो चुनाचे मुझे मेरी जगह पर बिठाया जाए और इसको इसकी जगह पर बिठाला जाए। अब हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु को उनकी बड़ी मसनत पर बिठाया गया। सुभान अल्लाह। और जो यहूदी आलम था जो गुरूराना अंदाज में इस तरह के सवालात कर रहा था उसको साइलीन के जगह पर बिठाया गया। अब वो साइलीन के बीच में खड़े होकर उन्होंने सवाल किया कि बताओ अल्लाह से पहले क्या था। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु ने फरमाया कि तुम गिनती गिनना शुरू करो, गिनती गिनना शुरू करो। यहूदी आलिम ने गिना 1 2 3 4 5 6 7 8 9 10, इसी तरह वो गिनता गया।
حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے دوبارہ فرمایا کہ اے یہودی عالم دوبارہ گنو، اس نے پھر اسی طرح گنا۔ حضرت امام اعظم ابو حنیفہ رحمۃ اللہ تعالیٰ نے پھر فرمایا کہ تیسری مرتبہ پھر گنو، اس نے کہا حضور یہ کیا ہے، میں نے 2 مرتبہ گنتی کو گنا، کیا میں نے غلط گنا؟ تو امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا اس طرح نہیں، اوپر سے نیچے کو گنو۔ اب وہ گننے لگا 10 9 8 7 6 5 4 3 2 1۔ امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے اس سے پوچھا کہ 1 سے پہلے کیا آتا ہے؟ تو اس نے کہا کہ 1 سے پہلے تو کچھ آتا ہی نہیں۔ تو حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے اس سے فرمایا جب 1 سے پہلے کچھ نہیں ہے تو پھر اللہ پاک سے پہلے بھی کچھ نہیں تھا۔ سبحان اللہ، اس کا ایک سوال کا جواب ملا اس کو۔ خیر وہ بڑا گھبرا گیا اور بادشاہ سلامت بڑا خوش ہوا، اور جو اس کے دربار میں بیٹھے ہوئے لوگ تھے وہ بھی بڑا خوش ہونے لگے اور نعرے تکبیر کی آوازیں بلند ہونے لگی۔ سبحان اللہ۔ اس کا دوسرا سوال یہ کہ بتاؤ ابھی اللہ پاک کا رخ کدھر کو ہے؟ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ نے ایک چراغ منگایا کہ چراغ منگایا جائے۔ چراغ لایا گیا۔ چراغ لانے کے بعد میں کیا کیا سامعین؟ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا چراغ کو جلایا جائے۔ اب جب اس کو روشن کیا گیا تو حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے یہودی عالم سے کہا کہ بتاؤ چراغ کا رخ کدھر کو ہے؟ اب یہودی عالم نے جب یہ سنا تو وہ گھبرا گیا، پریشان ہو گیا، تو کہنے لگا اے نعمان اس کا رخ بتانا تو ناممکن ہے، اس کا رخ بتانا تو ناممکن ہے۔ امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا کہ جب تو اللہ کی پیدا کی ہوئی چیز کا رخ ہی نہیں بتا سکتا تو پھر تجھے اللہ کا رخ کدھر ہے یہ کیسے پتہ چل سکتا ہے؟ چنانچہ اس کا رخ بتانا بھی ناممکن ہے، اللہ پاک کا رخ بتانا بھی ناممکن ہے۔ تیسرا سوال اس کا یہ کہ یہ بتائیں ابھی اللہ پاک کیا کر رہا ہے؟ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ کو اللہ نے ایمان والا بنایا، اور یہودی عالم جو تھا وہ بے ایمان تھا۔ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ نے فرمایا کہ ابھی اللہ پاک ایک ایمان والے کی زبان سے دوسرے بے ایمان کو ذلیل و رسوا کرا رہا ہے۔ سبحان اللہ۔ جب اس نے یہ 3 سوالات کے کو جوابات مکمل ملے وہ وہاں سے فوراً دوڑتا ہوا واپس بھاگ گیا۔ اللہ اکبر کبیرہ۔ تو اس طرح اللہ والے جو ہوتے ہیں سبحان اللہ، یہ شان تھی حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ کی۔ اللہ نے اتنا بڑا فقیہ بنایا، اتنا بڑا مفسر، محدث، مجدد، مجتہد بنایا انہیں کہ اللہ پاک جب کسی کو پسند کرتا ہے تو اس کو دین کی سمجھ عطا فرماتا ہے۔ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ کی نسبت سے ہی ہم لوگ اپنے آپ کو حنفی کہلاتے ہیں۔ تو یہ درجہ ہے حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ کا۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے مولا کائنات ہم سب کو ان باتوں پہ عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کریں، لائک ضرور کریں اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ السلام علیکم۔